बोला बोला छठी मैया की ASL Music presents वही से के होला छठी माई के पूजाए देख जाई हा राजा जी माथे पर दौरा उठाई है देवरू तजा के बड़ा काबुराई है देवरू तजा के बड़ा काबुराई है राजा जी माथे पर दौरा उठाई है देवरू तजा के बड़ा काबुराई है ई हो छठ देख जाई हा कहीं से के होला छठी माई के पूजाए ननद देख जाई हा कहीं से के होला छठी माई के पूजाए ननद देख जाई हा कहीं से के होला छठी माई के पूजाए देख जाई हा देख जाई हा देख जाई हा भेजता नि खबर ना बुलाई जाई हा भैया के साथे अपना आई जाई हा आई जाई हा भेजता नि खबर ना बुलाई जाई हा भैया के साथे अपना आई जाई हा अगना में अपना भराई जे कोसी छठी मैया जी के कृपा जे होसी मना भरानी रे खजाई हा कहीं से के होला छठी माई के पूजाए ननद देख जाई हा कहीं से के होला छठी माई के पूजाए ननद देख जाई हा कहीं से के होला छठी माई के पूजाए बोला बोला छठी मैया की देख जाई हा सहसिया नीरजू दौरा लेके जात बा राही टोर में गनाथ पिया उनके साथ बा उनके साथ बा सहसिया नीरजू दौरा लेके जात बा राही टोर में गनाथ पिया उनके साथ बा मामा जबुल के आवे के पड़ी घाटे पतियरी जरावे के पड़ी तन कोना देर जाई हा कहीं से के होला छठी माई के पूजाए ननद देख जाई हा